अच्छा, ॿोलीअ जे हवाले सां जेका तव्हांजी तहक़ीक़ आहे उन में हाणे मां ताज़ो तव्हांजो हिकिड़ो ॿुधो हो त रोमन लिपीअ जे हवाले सां तव्हांजी हिकिड़ी तहक़ीक़ आहे, हिकु बहस बि आहे, उन हवाले सां छा चवंदो? ॾिसो, सिंधी ॿोली जेका आहे सा जंहिं रस्मुल ख़त में लिखी पई वञे अरबी फ़ारसी रस्मुल ख़त में, उहा हिन वक़्तु कंप्यूटर ते यूनिकोड में कंप्यूटराइज़्ड थी चुकी आहे। उनखे बदिलाइण जी का ज़रूरत कोन्हे का, ऐं उहा हींअर आउं उनखे परफेक्ट ई चवंदसि, छो जो उन में ख़ामियूं आहिनि के जीअं साॻे आवाज़ वारा अखर बि आहिनि, के दुसरग आवाज़ रहिजी विया आहिनि हुन खां, के वरी खोट जिन शयुनि खे चवनि था उहे बेशक आहिनि, ऐं उन ते ॻाल्हाइण या उन ते वेही सोचणु अलाए छो असां वटि उनखे ब्लास्फेमी सम्झो वेंदो आहे त बड़े हिन असांजी 52 अखरीअ ते तव्हां एतिराज़ था करियो। इल्म अदब में इहे इर्तिका पज़ीर हूंदियूं आहिनि इहे शयूं, उन ते ॻाल्हाए सघिजे थो, पर मजमूई तरह हिन ख़्याल जी आहियां त हाणे हिन ॿोलीअ जे रस्मुल ख़त खे बदिलाइण जी ज़रूरत कान्हे। पर जीअं असांजे पाड़ेसरी मुल्क में देवनागरीअ में सिंधी लिखण लॻा आहिनि, जेतोणीकि उते बि 2 ग्रुप आहिनि जेके हिकिड़ा फेवर में आहिनि, हिकिड़ा अगेंस्ट आहिनि, त उहा देवनागरीअ में लिखियल जेका आहे, पोइ हाणे असांजा माण्हू वरी उनखे के माण्हू पसंदि कनि था ऐं उन ते आर्ग्यूमेंट इहा था कनि त ॾिसो हुननि वटि मात्राऊं आहिनि, असां वटि ज़ेर ज़बर पेश नथा लॻायूं, तंहिंजे करे असांजी ॿोली खुटल आहे, असीं अगरि लिखंदासीं पवे ऐं पई त उन में फ़र्क़ु नथो करे सघिजे ई ऐं ए जो, त इहे शयूं जेके आहिनि इन्हनि खे हल करे सघिजे थो अरबी रस्मुल ख़त में, पर इन जे करे असीं इहो चऊं त न देवनागरी वधीक असांजे लाइ बहितर आहे, हिन वक़्तु इहो सवाल ई कोन्हे। साॻी तरह सां रोमन आहे, सॼी दुनिया में सिंधी रहनि था, सभई अरबी रस्मुल ख़त नथा ॼाणनि, के देवनागरी था पढ़नि, किन अंग्रेज़ी पढ़ी आहे, उन्हनि खे रोमन रस्मुल ख़त जी ख़बर आहे, ॻाल्हाए सघनि था पर पढ़ी नथा सघनि। जेकॾहिं असां उन्हनि खे रोमन लिपीअ में पंहिंजो अदब ॾेई छॾियूं त उन में कहिड़ी बुराई आहे। ऐं उहा रोमन लिपि, हिते सुवाल इहो पैदा थो थिए त असांजा पंहिंजा जेके आवाज़ आहिनि रोमन लिपीअ में कीअं थींदा, त असां अरबीअ मां त आख़िर तब्दील करे बे बोलड़ो ठाहियो न बे मां, तीअं असां रोमन में बि कुझु निशानियूं मुक़ररु करे ऐं असां उनखे हिकिड़ी सिंधी लैंग्वेज अथॉरिटी या को अहिड़ो कंप्यूटर जो इदारो उनखे आम करे, जीअं असां हींअर डाउनलोड कंदा आहियूं सिंधी अल्फ़बे जो जेको कीबोर्ड आहे, तीअं अगरि सिंधीअ जो ठहियो पियो हुजे रोमन लिपीअ में, केरु करणु चाहे त भले करे। इन सिलसिले में का अॻ भराई या कुझु थियो थी मूं कुझु तजवीज़ूं ठाहियूं हुयूं जेके मूंखे हुते पेश करणियूं, पर हुते माहौल अहिड़ो हो जो उहो पेश आउं न करे सघियसि, पर उहो को अहिड़ो मौक़ो आयो त आउं ज़रूरु उहो पेश कंदसि। ऐं जॾहिं आउं सिंधी लैंग्वेज अथॉरिटी में हुअसि त इन मौज़ूअ ते असां हिकिड़ो सेमिनार बि कयो हो ऐं कंप्यूटर जे माहिरनि खे बि घुरायो हो, डॉक्टर अलाना, इब्राहिम जोयो साहबु ऐं कलंदर शाह लकियारी, वॾा वॾा आलिम हुते मौजूदु हुआ। उन्हनि जी मौजूदगी में इहो तय थियो हो त रोमन रस्मुल ख़त बि अगरि हुजे त को फ़र्क़ु नथो पए, जेतोणीकि हाणे तव्हां हिकिड़े क्लिक सां रस्मुल ख़त बि चेंज करे सघो था, त कहिड़े रस्मुल ख़त में चेंज कंदा? जेकॾहिं तव्हां वटि मुक़ररु थियलु हूंदो, स्टैंडर्ड मुक़ररु थियलु हूंदो, को माण्हू लिखे पियो दाल जे लाइ TH, को माण्हू सिर्फ़ु D पियो लिखे, जीअं अंग्रेज़ी में दिस ऐं थॉट, हिकिड़े में थे आहे हिकिड़े में दाल आहे, त ईअं असां बि पंहिंजनि अखरनि खे हिकिड़ियूं निशानियूं ॾेई सघूं था त उन सां उहो मुक़ररु रस्मुल ख़त इस्तेमालु थींदो। पोइ फ़ोन में बि तव्हां कीपैड उहो विझी सघो था या कंप्यूटर में बि विझी सघो था, ॿाहिरि जेके माण्हू आहिनि उन्हनि जे लाइ। असांजे लाइ असांजी अरबी रस्मुल ख़त वारी सिंधी बिल्कुलु परफेक्ट आहे ऐं उन में कंहिं बि क़िस्म जी तब्दीलीअ जी फेवर में न आहियां। हा, अलबत्त थोरियूं घणियूं जेके ख़ामियूं आहिनि, अगरि उहे वेही दुरुस्त कजनि त उन में को वॾो एॾो हंगामो करण जी ज़रूरत कान्हे। सही। अच्छा, हाणे तव्हांजी शख़्सियत जा एतिरा पासा आहिनि, असांजो वक़्तु बि आहे महदूद, पर मां तव्हांजे कहाणियुनि ते थोरो तव्हां खां पुछणु चाहींदुमि। तव्हां कहाणियूं बि लिखियूं, तव्हांजो मजमूओ बि आहे, पोइ इहो तव्हांजी जेका ॾात ऐं तव्हां शाइरा बि आहियो, त इहे तव्हांजे तहक़ीक़ में तव्हांजा तख़लीक़ी पासा छो पस मंज़र में हलिया विया? ॾिसो, इब्तिदा मूं कहाणीकार जी हैसियत में ई कई हुई ऐं मूं कहाणियूं तमामु घणियूं लिखियूं आहिनि, हिकिड़ो किताब बि छपियल आहे, पर छो जो मुंहिंजो पेशो
प्रोफेशन जेको आहे उहो यूनिवर्सिटी जे उस्ताद जी हैसियत में अहिड़ो रहियो उस्ताद खां सवाइ तहक़ीक़ करणु ई कराइणु त मुंहिंजो लाड़ो ओॾां जॾहिं हलियो वियो लिखणु मूं कोन छॾियो आहे, लिखंदी हाणे बि आहियां कहाणियूं। किताब शायदि अचे पियो, हा कहाणियुनि जो किताबु अचे पियो जंहिंजो उनवान आहे शाह जी शाइरीअ मां मूं खयो आहे त कुंडी कलिन विच में। सो उन महीने खनि में अची वेंदो। उन में मूं कुलियात चई सघो था उनखे पोयूं कहाणियूं ऐं कुझु नयूं कहाणियूं मिलाए, ऐं कंहिं ज़माने में जेके मूं कहाणियूं लिखियूं मूंखे मिलियूं कोन हुयूं उहे हाणे मूंखे लधियूं आहिनि त उहे मिलाए मूं उनजो हिकिड़ो 300-400 पेजनि जो किताबु। कहाणियुनि जा मौज़ू ऐं जेको शुरू खां वठी मुंहिंजो फेमिनिज़म ॾांहुं लाड़ो रहियो आहे ऐं मुंहिंजे कहाणियुनि में औरत मर्कज़ी किरदारु आहे। उन सां थींदड़ ज़्यादतियूं, उन सां थींदड़ वेसाघातियूं, उहे सभई मूं पंहिंजे कहाणियुनि में ॾिनियूं आहिनि। हिकिड़ी पढ़ियल लिखियल ऐं प्रोफेशनल औरत, हिकिड़ी नंढी छोकिरीअ खां प्रोफेशनल औरत थियण ताईं उनखे जेके मसइला मसाइल पेश अचनि था, आख़िरी जॾहिं हिकिड़ी बा अख़्तियार औरत बि आहे न, घर में उन सां कहिड़ो रवैयो आहे, उन मौज़ूअ खे मूं खयो आहे। ईअं सम्झो त मुंहिंजी कहाणी आहे हर औरत जी कहाणी। वाह, इन ते तव्हां लिखियो बि आहे तव्हांजे आत्मकथा में त हाणे उहो दौरु न आहे त ॿिए वर्किंग हस्बैंड वाइफ आहिनि ऐं उहो जॾहिं अचे थी त पोइ कमु हुनखे करणा आहिनि, उहो वेही टीवी ॾिसंदो त हाणे इन ते लिखूं बि था ऐं इलाही तब्दीली आई बि आहे, पर अञा ईअं चई सघे थो त इहो समाज अञा परे आहे। बिल्कुलु। तव्हांजा ॿ जदीद किताब बि आया आहिनि, मुंहिंजूं सोचूं ऐं सिंधी ॿोली अदब ऐं तनक़ीद। ॾाढी ख़ुशी थी आहे, ॾाढा सुहिणा छपियल आहिनि। इन्हनि जे बारे में कुझु ॿुधायो, हे तव्हांजी अदबी तहक़ीक़ बि आहे ऐं इहे मुंहिंजा इलाही सारा मज़मून, इहे सम्झो अधु जेतिरा आहिनि। इहे तमामु घणा मज़मून ऐं कॉलम मकाला से टिड़िया पखड़िया पिया हुआ, मुख़्तलिफ़ रिसालनि में, अख़बारुनि में, कॉन्फ्रेंसिस में पढ़िया हुअमि, सेमिनारनि में, त उहे मूं चयो हिकिड़े हंधि करे छॾियां। इन करे मूं कॉलमनि जो अलॻि किताबु ठाहियो, पर उन में बि वरी कुझु रहिजी वियल मज़मून ॾिनमि। ऐं जेको अदबी तनक़ीद ऐं ॿोलीअ ते आहे किताबु, उन किताब में मुंहिंजा घणो करे मज़मून ऐं मकाला ऐं हिकिड़ो उन में सॼो सेक्शन जेको आहे सो शाह लतीफ़ ते बि आहे। लतीफ़ शनासी मुंहिंजो मौज़ू रहियो आहे, त उन ते बि मुंहिंजा तक़रीबन 15-16 मज़मून उहे बि उन में आहिनि। त इहे सभु मुंहिंजा अॻु छपियल आहिनि, को बि नओं कोन्हे, या छपियल आहिनि या पढ़ियल आहिनि कॉन्फ्रेंसुनि में, त उन्हनि ते मुश्तमिल आहिनि। ऐं इहे अधु आहिनि, अञा अधु ॿिया पिया आहिनि, पर ॾिसूं हाणे टाइम मिलियो त। बिल्कुलु, इहे मंज़र आम ते अचणु घुरिजनि। तव्हांजो मां इंटरव्यू हिकिड़ो ॾिठो ऐं तव्हांजो लिखणनि में बि, त तव्हांजी लिखणी जेका आहे उहा राइटिंग फॉर द सेक ऑफ राइटिंग या सिर्फ़ु अदब न आहे, पर उन में हिकिड़ो मैसेज, हिकिड़ो मक़सदु ऐं हिकिड़ो पैगाम समाज लाइ। हिकिड़ी तव्हांजा कॉलम्स बि इवन जेके मां पढ़िया त हुन में हिकिड़ी स्टोरी आहे, हिकिड़ो मैसेज कन्वे थिए थो। त इहो तव्हांजी हिकिड़ी शौरी कोशिशि बि रही आहे त तव्हां जेको बि लिखो उनखे कंहिं डायरेक्शन में वठी वञो। ॾिसो, इहो वरी उहो बहस आहे, अदब बराए अदब हुजे या अदब बराए ज़िंदगी हुजे, शौरी कोशिशि का बि कोन्हे। ऐं जेको महसूसु कंदी आहियां उहो लिखंदी आहियां। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हा, उहो ज़हन में ईअं ई आहे त असांखे भला लिखी, जेकॾहिं सिर्फ़ु अदब बराए अदब लिखणो आहे त भई डायरीअ में लिखी घर रखी छॾियो। जॾहिं तव्हां ॿियनि खे इन्वॉल्व था करियो, ॿियनि खे पढ़ायो था, त उन्हनि खे कुझु त हासिलु थिए न। समाज खे को पैगाम ॾेई वञो, माण्हुनि खे कुझु सम्झाए वञो त बाबा हीअ ज़िंदगी हीअं गुज़रंदी आहे। सो आउं सम्झां थी त इहो हर तरक़ी पसंदि, रोशन ख़्याल, लिबरल माण्हूअ जो फ़र्ज़ु आहे त हू समाज खे कुझु ॾेई वञे। समाज तब्दील थिए थो इन्हनि कोशिशुनि सां। हिकिड़ो माण्हू बि तब्दील थिए थो न, त हिकिड़ो घर तब्दील थिए थो, ऐं उहो हिकिड़ो घर हिकिड़ो एको आहे हिकिड़े समाज जो, त उहो समाज ते ज़रूरु असरु पवंदो।